अभी हो गए हे संगवारी हो बिहना के टाइम। अब देख सकत हो, ओमन ह आगी बारत हे अउ मानस कना खड़े हुए हे। नोना आथे मांज के, मुंह कान धो लेथों दोस्तों। तो संगवारी हो, अब्बड़ दिन बाद वीडियो आवत हवे, काबर कि रोज संगवारी हो, बिहना ले उठ के फंड कोती जाना अउ माटी भिगो के संगवारी हो, अउ ईंटा बनाना, तो यही काम हवे हमन के डेली के, काबर कि टाइम ही नहीं मिल पात रहिस हवे। अउ देख सकत हो आप मन ह, एती मउहा पेड़ हवे, अउ मउहा ह संगवारी हो गिरे हवे, देख सकत हो आप मन ह। इसने गिरे हवे, ए पार घलो गिरे हे रास्ता म, अउ एती घलो हे मउहा संगवारी हो। अउ देख सकत हो, ओती सुंदर नजारा दिखत हे आप मन ला। खेत एती हरा भरा हवे, अउ ये हरे संगवारी हो हमर खेत, अउ जो धान लगाए हुए हन, देख सकत हो आप मन ह। तो सुंदर सुंदर दृश्य संगवारी हो, देखे म घलो बढ़िया लगत हवे, काबर कि हरा भरा हवे अउ रुख राई घलो हवे हमर एरिया में। आप मन ह जानते हो, काबर कि ब्लॉग वीडियो में देखेच हो आप मन ह। तो इतना पूरा यहाँ से संगवारी हो देख सकत हो आप मन ह, सूर्य ह उगे हवय अउ पूरा यहाँ से हरा भरा है धान, ऐसे कुछ हवे। देख सकत हो आप मन ह। तो संगवारी हो, मोला वीडियो बनाए के टाइम ही नहीं मिल पात रहिस हवे, काबर कि रोज ईंटा ही बनाई चलत रहिस संगवारी हो। बहुत बहुत थोड़ा 1200, 1500, 2000 ऐसे टाइप के बनात रहिन संगवारी ईंटा, ओकर सेती नहीं बन पात रहिस हवे ब्लॉग ह। लगभग एक महीना हो गए संगवारी हो ईंटा बनावत हवन तेहर, अउ ओकर सेती नहीं बना पात रहे वीडियो। अउ बीच बीच में घलो नहीं आत हवे अभी। अउ देख सकत हो आप मन ह, फड़ में आ चुके हन हमन ह। अउ देख सकत हो इतने बना चुके हन संगवारी हो। अउ ये हरे ईंटा देख सकत हो आप मन ह, ओती लगभग 40 बन चुके हवे। अउ लाइट जलत हवे, बोलबो थाना पड़ही। इतनी बचे हे संगवारी हो, देख सकत हो माटी ह लगभग 800-900 बन जाही ये माटी हर। अउ पूरा माटी खतम हो गई, पूरा माटी खतम हो गई संगवारी हो। अउ लगभग एक माटी बचे हुए हे, एला बनाने वाला हन हमन हर ईंटा। माटी ला फटाफट संगवारी हो, कोड़ के भिगोथन संगवारी हो, अउ काबर कि टाइम घलो होत हे। तो संगवारी हो, हमार गैरी बन के तैयार हो गए हे। आप मन ह देख सकते हो संगवारी हो, गैरी बन के तैयार हो गए हे। अउ एमा संगवारी हो, हमन ह डालबो अभी नून डालबो संगवारी हो, काबर कि नून डालना जरूरी हे। अगर नून नहीं डालबो तो संगवारी हो, ईंटा ह फाट जाथे, टूट जाथे संगवारी हो, ओकर सेती डालना पड़थे। तो संगवारी हो, आप मन के ईंटा ह घलो मान ले जाए कि नून डाले के बाद घलो आप मन के ईंटा ह टूटत होही, फूटत होही, तो संगवारी हो, आप मन ला भूसा के जरूरत घलो पड़ही। आप मन ला नून के साथ भूसा घलो डाले बर पड़ही संगवारी हो आप मन ला। तो आप मन के ईंटा ह कहीं भी आप मन ह बनवात होहू या बनात होहू, तो संगवारी हो, आप मन ला, आप मन के ईंटा ह नहीं फूटे, तो संगवारी हो, एमा आप मन ह देख सकथव, जरूरत के हिसाब से मैं ह संगवारी हो, नून डालिहूँ एमा। तो नून डालना जरूरी हे, काबर कि ईंटा नहीं फूटे। अउ हमन ह संगवारी हो, हमन नून ही डालथन, भूसा नहीं डालन, काबर कि नून म ही हमन के ईंटा हर अच्छा से बन पाथे। तो नून डालथन संगवारी हो, ओकर बाद पानी पलोथन। तो मोर पास में देख सकते हो संगवारी हो, पर्याप्त मात्रा में नून हवय, एला छितने वाला हंव संगवारी हो। तो संगवारी हो, हमर मन के पाइप ह लग चुके हे संगवारी हो। तो अब पानी पलोथन संगवारी हो। तो आप मन ला दिखाने वाला हंव संगवारी हो, सामने कोती ले देख सकथव, ये खटिया हे। अउ संगवारी हो, एती नाला हे, देख सकथव आप मन ह। एती खुदवा चुके हन संगवारी हो, देख सकथव जेसीबी में नाला हे पूरा एती। तो संगवारी हो, नाला के पानी से ही संगवारी हो हमन ह धान ल बोए हवन अउ ईंटा घलो बनात हन। अउ देख सकथव आप मन ह एती, अउ ये दे देख सकथव संगवारी हो, ओती मोटर लगे हुए हे सीधा ओती जावत हे, देख सकथव खेत म। एला मैं बंद करथव। बंद कर दे हंव, अब चालू करथव संगवारी हो। जुड़ गे संगवारी हो तार ह। अउ ओती देख सकथव संगवारी हो, पानी स्टार्ट हो गे। देख सकथव आप मन ह, पूरा भर चुके हे। अउ ज्यादा म फूट जाही संगवारी, ओकर सेती एला पाइप चलत हे, निकाल देथन। अउ एमा भरन देथन संगवारी हो, काबर कि पानी के जरूरत पड़थे। ओ संगवारी हो, एला हल्का हल्का भिगो देथन ऊपर ला। लगभग देख सकथव आप मन ह, पूरा भरे हुए हे पानी ह। आधा घंटा लगिस हे संगवारी हो, पानी भरे रहे हंव एमा। तीर तीर म दे दे हंव, पूरा भीगे नहीं रहिते माटी म संगवारी हो। अभी अउ प्रोसेस बाचे हुए हे, एला अउ पूरा भिगोना पड़ही। तो संगवारी हो देख सकथव, एती नहीं भीगे हवय, पानी डालना पड़ही संगवारी हो। देख सकथव, ये पाइप के टुकड़ा हे संगवारी हो। संगवारी हो, पानी पलोय के काम आथे संगवारी हो। देख सकथव आप मन ह, यहाँ से सीधा लगा दो ऐसे, यहाँ से पानी स्टार्ट संगवारी हो। देख सकथव आप मन ह, ये पाइप ह माटी भिगो के काम आथे संगवारी हो। देख सकथव आप मन ह, अगर एला पाइप ला निकाल दहा तो संगवारी हो, यहाँ से खोलत खोलत लेग जाही संगवारी हो पानी, ओकर सेती पाइप के यूज किया जाथे संगवारी हो। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग वीडियो में। तो देख सकथव, फाइनली भीग के रेडी हो गए हे हमर माटी ह। देख सकथव, एला 1 घंटा बाद फिर से आना हे संगवारी हो, ओकर बाद फिर से खींचना हे माटी ला। संगवारी हो, देख सकथव, ये हरे मुनगा साग अउ भांटा, अउ ये हरे संगवारी हो बरी चटनी अउ भात। तो संगवारी हो, मैं खात हूँ खाना अभी। तो संगवारी हो, फाइनली मैं आ चुके हैं खाना वाना खा के संगवारी हो फड़ में। और देख सकते हो आप मन ह, मानस के अम्मा है, शांति है, ओ साइड है संगवारी हो मानस। अउ देख सकते हो एमन ह मउहा बीन चुके हवय। ओदे मानस के बेट हे, मउहा बीन चुके हे। अउ माटी ल खींचे संगवारी हो, लगभग हो गए, 1 घंटा हो गिस हवय। ए मानस, एती आ। हाँ, अब देख सकते हो संगवारी हो, मानस बहुत बड़े बदमाश है, मोबाइल पकड़े हुए। मोबाइल ला छोड़ा ही नहीं। कैसे यार मानस? है? मोबाइल नहीं छोड़स? नहीं। नहीं। तो संगवारी हो, फाइनली मैं खींच चुके हूँ माटी ला। तो संगवारी हो, जरूरत के हिसाब से मैं पानी डाल देत हूँ। जरूरत के हिसाब से पानी डालना। देखो, एकर निपाई करथन अब। तो फाइनली संगवारी हो, माटी खींच चुके हैं संगवारी हो, अउ देख सकत हो आप मन हा, लीप चुके हैं एला, माटी ला। अउ सामने कोती दिखात हूँ आप मन ला, एती मानस के माँ बाहरत हवे, अउ एती मानस हवे, वो देख सकत हो आप मन हा। कुछ ऐसे है, देख सकत हो आप मन हा। यह बनही संगवारी हो, अभी लगभग 800-900 के करीब बन जाही, ज्यादा नहीं तो बने, काबर कि कम माटी है संगवारी हो, आज के हा ज्यादा नहीं है। फिर से संगवारी हो माटी ल खींचे बर पड़ही अब बनाए के टाइम, तो फिर से आना है और फिर नहा धो के संगवारी हो लगभग 1-2 घंटा, 3 घंटा के बाद लगभग आना पड़ही, ओकर बाद खींचना है माटी ल, ओकर बाद ईंटा बनाए के शुरू। और देख सकत हो मानस मोला झगड़ा करत हे। का हो गया तोला, का हो गया यार? का हो गया बता, का हो गया तोला? कैसे पसीना फूटत हे एला देख सकत हो। बहुत बदमाश है, झगड़ालू इंसान है। कैसे मानस, बैठू, एती आ ना। का? तैं बे कथस, पापा कहत नहीं, बे कथस। देख सकत हो संगवारी हो। बहुत बदमाश। का हो गया यार मानस? हाँ? डंडा, डंडा में पीटे, डंडा, डंडा में। कोन ला पीटबे? डंडा, डंडा में, पापा ला। काबर पीटबे? मोला काबर पीटबे? ये ऊपर देख ना, ऊपर में। हाँ। ये देख। ए, देख जा। बदमाशी मत कर। संगवारी हो, बदमाश देख सकत हो, मोर पीटत हे। नहीं पीट। काम। ए, ले, ले। हाय। नी मार। तो संगवारी हो, फिर से माटी खींचन संगवारी हो, और बने रहा ब्लॉग वीडियो में आप मन ला। अभी तो फिलहाल घर जाथन, नहा धो के फिर आबो संगवारी हो, और ईंटा बनाए के शुरू करबो। तब तक बने रहो ब्लॉग वीडियो में। चलो। तो फाइनली संगवारी हो, मैं हर आ चुके हूँ माटी खींचे बर। देख सकत हो आप मन ह, और माटी पूरा देख सकत हो संगवारी हो, मस्त बतर गे ह, खुंदे में ह, पैर में घलो नहीं होथे, देख सकत हो आप मन ह। तो संगवारी हो, माटी ल खींचथन अउ संगवारी हो, ईंटा ल बनाथन फट से, देख सकत हो आप मन ह। तो संगवारी हो, देख सकत हो, एहर पानी दरपत हे संगवारी हो, माटी ह जम जही संगवारी हो, ओकर सेती दरपना जरूरी हे। डाल देत हूँ रेता में हल्का हल्का। हल्का हल्का पानी डाल देत हूँ। काबर कि रेत मत होए, माटी ह नीचे वाला। रेता डालना घलो जरूरी है संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। ऐसे, ऐसे। तो संगवारी हो, मैं रेता डालत हूँ, देख सकत हो आप मन ह। हम पानी नहीं करे हैं संगवारी हो, काबर कि हल्का से एती है, गीला है माटी संगवारी हो, ओकर सेती एती नहीं करे हम पानी। रेता ल बस बिछा दे हूँ, फिर निकालथन संगवारी हो। देख सकत हो थोड़ा हल्का से ढीला, उतना भी ज्यादा नहीं है। फाइनली संगवारी हो, मैं माटी के खुद चुके हैं, देख सकत हो आप मन ह। अभी हमर घर के मन ह आए नहीं है, यही में गुस्सा लगथे संगवारी हो। ए आदमी खींच के रेडी कर डारे रबे, अउ आए नहीं सही टाइम में तो गुस्सा लगथे संगवारी हो। तो आए तो नहीं है, लेकिन वेट करना पड़ही ओमन के। तो मैं हा पूरा पूरा निकाल देथंव संगवारी हो, एक बार निकाल दो, ओकर बाद खचिया खचिया के बनात रहूँ ईंटा संगवारी हो। अउ देख सकथव आगे हवय शांति अउ बसंत हा, मन ईंटा रचत हे, देख सकथव अभी। अउ मानस मन आने वाला है, तो खपियाथन माटी ला झट से, ओकर बाद संगवारी हो बनाबो फट से ईंटा ला। अउ शांति देख सकथव संगवारी हो, चढ़ात हे माटी ला, नहीं तो ये ह नहीं चढ़ाही ना संगवारी हो, तो घाम के वजह से ह सुखा जाही। रेता नहीं लागे, काबर के रेता पहले से हल्का हल्का। तो संगवारी हो, देख सकथव आप मन हा, वो ईंटा है संगवारी हो, वो ह कल के ईंटा है, अउ ये हरे संगवारी हो, 2 दिन के ईंटा देख सकथव आप मन हा। शांति रेंगत हे तेती हा, अउ वहाँ बनाने वाला हन संगवारी हो, जो परिया दिखत हे तेमा ईंटा। तो आज बनाथन, कतेक बनथे त। आज लास्ट माटी संगवारी हो, सब नून आप सब ला लेगे बर लागही संगवारी हो घर, काबर कि नून के चोरी हो जाथे ना। बने रहा वीडियो में। अब देख सकथव आप मन ह, इतना है। अउ मानस के अम्मा एदे आत हे। कैसे लेट कैसे कर दे हे? आय? हाँ, तो संगवारी हे, बन के रोजेच के लेट हे। अउ काय कर सकबो? देख, मोबाइल ला गिरा डरे। कैसे मोबाइल ला गिरा डारा था? तो शांति भरने वाला है, देख सकथव आप मन ह कैसे भरथे संगवारी हो। आप मन ह देख लो ये साल घलो, पिछले साल तो देखेच हो हमर वीडियो में, लेकिन ये साल घलो देख लो आप मन ह, देख सकथव पहली बनात हे। हाँ। तो देख सकथव अपन ह, शांति भर चुकिस हे। अउ बसंत ह रेंगने वाला है। हाँ, कैसे बनाथे आज पहली। रेंगत रेंगत जात हे। लास्ट अंगली बनात हे। हाँ, खप। हाँ, एक नंबर निकलिस संगवारी हो, देख सकथव, ईंटा रेता खवात हे। चलो, आज लगथे संगवारी हो, आज जल्दी बनने वाला है ईंटा, काबर कि आज मैं हूँ ना, काली संगवारी हो, मैं बरतिया चल दे रहे हूँ, तो थोड़ा लेट हो गए रहिस हवे, 8 बज रहिस बनात ले, थोड़कन माटी रहिस तब होला, लेकिन आज तो नहीं होय वैसने। तो आज आखिरी है, तो का पार्टी दे भैया? आखिरी है तो अब कल के बोकरा नहीं खाए हाथ नोनी। बोकरा नहीं ना। वो तो लोहे वाला रहिस ना, चंद्रहासिनी वाला। हाँ, तो संगवारी हो, कल चंद्रहासिनी वाला बोकरा एमन फुल खाइन हवय, अउ मैं तो नहीं खाऊं, लेकिन एमन खाइन हवय। अउ पार्टी का करके पार्टी कर डरे हे एमन ह। अब बस आज एमन ह ईंटा बनाही फुल दबा के। बसंत रेंगत हे रे। देख सकथव आप ह, ईंटा बढ़िया निकलत हे। तो संगवारी हो, अभी हमन हा देख सकथव आप मन हा, चार लकीर बना चुके हैं संगवारी, एक, दो, तीन, चार। तो अभी जस्ट बनाए हन संगवारी हो, अउ देख सकथव आप मन हा, ओती पूरा संगवारी हो बादर कर दे हवय, अभी बादर बादर लागत हे, अउ दे पानी पियत हे मन हा, अउ शांति ईंटा रचत हे संगवारी हो, देख सकथव आप मन हा। इतकी ईंटा बने हे संगवारी हो, लगभग 400 बन चुके हवय। अउ संचल संगवारी हो, देख सकथव अपन ह बुड़ो दे हवय पानी म, काबर कि पूरा धर देथे नरवा के बालू हे, ओकर सेती संगवारी हो। अगर नदिया के रहतिस तो ओतका दार नहीं धरतिस, ओतका जितना दिखत हे माटी ओतना ह बन जातिस। लेकिन वो खंचिया ह संगवारी हो, ओकर बाद फिर बनाथन। तो संगवारी हो, देख सकथव आप मन ह, माटी ला पूरा खपिया के संगवारी हो चढ़ा चुके हैं, गोल दिखत हे। एला अभी फिर से बनाने वाला है संगवारी हो ईंटा। अउ एती ये मन ह सांचा ला धो के रेडी कर चुके हे। कैसे? मजा आत हे ईंटा बनात हस त, है? तो संगवारी हो, देख सकथव, शांति ईंटा रचत हे। अउ फिर से संगवारी हो, देख सकथव आप मन ह, सूर्य ह उग गे हवय। अभीच बादर आगे रहिस संगवारी हो, अभीच उगे, देख सकथव आप मन ह। बूम। बादर अउ इतना बचे हुए हे। अउ संगवारी हो, इतना ला बनाबो, ओकर बाद घर जाबो संगवारी हो। एती देख तो। हाँ, सब। तो संगवारी हो, अभी सांझ के बेरा हो गए, देख सकथव आप मन ह। हे लता, कैसे वो लुकात हे, वीडियो में नहीं आ पात हे। आए देख सकथव, मानस आ चुके हे, भूमि घलो आए हे, देख सकथव आप मन ह। ए भूमि, हैं? अउ ए दे, रेंगत हे वहाँ, ईंटा बनात हे। हाँ। मदद कर। ओहो रे। मदद करत हस। ते भूमि हे रे। ए भूमि, बैठ के देखत हस। ए, नहीं मार मानस। अभी सांझ के बेरा हो गए संगवारी हो, देख सकथव आप मन ह। तो संगवारी हो, अभी छठवां लाइन बनत हे, छठवां लाइन, पांचवा अउ छठवां। अउ अति बनाते छन ईंटा ला, अउ शांति भरते छे। अउ ये दे। पेट ह तो मस्का जाही रे, हूँ हूँ करत हे। उतार। जल कर भैया, पाए भर ले। नहीं घूमे गोल गोल। तो संगवारी हो, अभी हो गए हवय बिहना के टाइम। आप मन ह देख सकथव ईंटा ला, अउ नौ लाइन हे संगवारी हो, अउ लगभग 900 बने हवय ईंटा हर। तो संगवारी हो, रात के नाइट हो गिस हवय, अउ लाइन ह कट गिस, तो लेट हो गिस संगवारी हो। इतने बना चुके हन, देख सकथव संगवारी हो, बिहना के टाइम देख सकथव आप मन ह क्लियर।